देखो यार, छत्तीसगढ़ के बात करबो तो छत्तीसगढ़ राज्य घलोक अपन लोक कला संस्कृति के साथ साथ फिल्म जगत में भी अपन नवा नवा पहचान बनावत हावे अउ तेजी से उभरत घलोक हावे। लेकिन ओकर से पहले जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, कैसे हो आप मन? देखो, मोर नाम हावे खम्मू अउ आप मन देखत हावो खम्मू धुरू 95। त हमन बात करत रहेन छत्तीसगढ़ी फिल्म जगत के बारे में। त देखो, छत्तीसगढ़ी फिल्म जगत के स्थापना 1965 में होए हे। अउ छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ला ना छालीवुड के नाम से घलोक जाने जाथे। तो संगवारी हो, अगर आप मन ला पता नहीं होय कि छत्तीसगढ़ के पहली अउ ब्लैक एंड व्हाइट फिल्म का हरे, तो टेंशन not, आपुन है ना, आपुन गूगल करके आप लोगों को सब कुछ बताएगा। तो चलो यार, पता चल गे कि छत्तीसगढ़ के पहली अउ ब्लैक एंड व्हाइट फिल्म हरे कहि देबे संदेश। ये फिल्म ह रिलीज होए रहिस 16 अप्रैल 1965 के, अउ ये फिल्म के निर्माता निर्देशक के बात करबे त मनु नायक जी हरे। तो चलो, अब एकर से यहू पता चल गे कि हमर छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री के जन्मदाता मनु नायक जी हरे। त देखो भैया, साथे साथ हमन बात करथन हमर छत्तीसगढ़ के दूसरा मूवी के बारे में। त देखो, हमर छालीवुड के दूसरा मूवी हरे घर द्वार। घर द्वार ये फिल्म रिलीज होए रहिस हे 1971 के, अउ एकर निर्माता के बात करबे त विजय कुमार पांडे, अउ ये फिल्म के निर्देशक के बात करबे त निरंजन कुमार तिवारी, अउ साथ में गीतकार हावे हरि कुमार ठाकुर जी। अब चलो, हमन बात करथन हमर छत्तीसगढ़ के पहली रंगीन फिल्म। त देखो, हमर छत्तीसगढ़ के पहली रंगीन फिल्म हरे मोर छइहां भुइयां। अउ छत्तीसगढ़ के फिल्म जगत के इतिहास के बात करबो त 27 अक्टूबर 2000 के दिन ला शायद ही कोई भूलही, काबर कि ये वो दिन रहिस जेन दिन हमर छालीवुड के सबले पहली रंगीन फिल्म मोर छइहां भुइयां ह राजधानी के बाबूलाल टाकीज में रिलीज होइस। अउ रिलीज होते साथ ये फिल्म ह ना इतिहास रच दिस, काबर कि ये फिल्म ह जब रिलीज होइस त रिलीज होते साथ ये फिल्म ह ना बहुत अच्छा प्रदर्शन करिस अउ प्रदर्शन के साथ साथ ना रिकॉर्ड तोड़ कमाई घलोक करिस। देखो भैया, ये फिल्म ह ऐसे इतिहास रचे हे कि जब भी छत्तीसगढ़ के फिल्म जगत के बात करही ना, त मोर छइहां भुइयां नाम ह सबले पहली आही। अब बात करथन हमन ये फिल्म के निर्माता अउ निर्देशक के। त देखो, ये फिल्म के निर्माता अउ निर्देशक हरे सतीश जैन जी। ये फिल्म के निर्माण के बाद सतीश जैन जी एक नामचीन निर्माता निर्देशक के रूप में जाने जाने लगिस। जैसे कि अभी पैन इंडिया लेवल के एसएसएस राजमौली हरे, वैसने हमर छत्तीसगढ़ के सतीश जैन जी हरे। अब बात करथन ये फिल्म के मुख्य अभिनेता के। त देखो, ये फिल्म के मुख्य अभिनेता पद्मश्री अनुज शर्मा जी ला घलोक मोर छइहां भुइयां के बाद सीजी सुपरस्टार के तमगा मिलिस। अउ ये फिल्म के बाद अनुज शर्मा ला एक से बढ़ के एक फिल्म के ऑफर मिलिस अउ तबाही फिल्म लइस घलोक हावे। देखो, अगर आप मन ला पता नहीं होय कि हमर छत्तीसगढ़ के पहली नेशनल अवार्ड विनिंग फिल्म का हरे, त आप मन ला बता देथों कि हमर छत्तीसगढ़ के पहली नेशनल अवार्ड विनिंग फिल्म हरे भूलन the मेज। देखो, बात करथन भूलन the मेज मूवी के डायरेक्टर के, त भूलन the मेज मूवी के डायरेक्टर हरे मनोज वर्मा। अउ देखो, ये एक ऐसे मूवी हरे जेन मूवी में ना बॉलीवुड अउ छालीवुड दोनों इंडस्ट्री मिलके काम करे हे। अउ ये भूलन the मेज मूवी है ना, भूलन कांदा उपन्यास ऊपर बने हे। त चलो, ये एकर ऊपर ना कभू अउ बात करबो, काबर कि ये वीडियो है इसने बहुत बड़े होत हे, त आप मन बोर हो जाहू। अगर आप मन ह एकर से रिलेटेड सेकंड वीडियो चाहू त सेकंड पार्ट के लिए कमेंट कर दो। अगर ये वीडियो अच्छा लगिस होही त लाइक घलोक कर दो। अगर आप मन ये चैनल सब्सक्राइब नहीं करे भैया, चैनल सब्सक्राइब कर दो, काबर कि बहुत मेहनत से वीडियो बनाथों यार। त चलो, मोला देव विदा, आप मन से मिलथन अगले वीडियो में। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।